खरोखर छ। काय? देव्या। हा। महाराज भजन बोल रे, खरोखर छ। जना महाराज के हमार समदम तोई कोनी चालते करे। औरंगाबाद महाराज, औरंगाबाद महाराज केरो राळपट्टीरो। बरोबर केरो जू। खरोखर तर हम तरी येर काडी कचरो वटारे जा, ओर काडी कचरो वटारे जा, ओर काडी कचरो वटारे जा। काई सोयाबीन पेरे जा, काई तुरी पेरे जा, काई जार पेरे जा। पण दादरे नशाम पण बसरे ना। चपरी। हा? खरी वात छ, ओर भी केलो। भजन। कि महाराज। हा। अब वो से केतन महाराज केतनो जरा काई कियो? हा। महादेव, चामुक बना, ब्रह्म भी एक बना, वो बना, हनु करता क्यो। हा। खरी वात छ। जरा चिल्या बाळन काठी लगाय तो जरा महादेव तलवार बणगो तो। बरोबर छ। काई? महादेवच तलवार बणगो तो। हा। जरा महाराज केरो, म क्यो कपडा सुकर का, जरा महाराज क्यो बराबर के दिनो तू। तू केरो वो जो हाई छ करता। सारी वात खरी छ, पण हनु काईतरी विचार करन चाल। पण म केरो छु, जरा महादेव पार्वतीन पळणीन आयो तो, म शॉर्टकट केरो छु आप। शॉर्टकट? हा। हा। हा? हा। टाइम बस चालू छ। जना महादेव पार्वतीन पळणीन आयो। हा। जना बरे ढाई तीन वस्तु वेती। काई वेती? कुणसी, कुणसी? नाग। हा। चांदा। हा। अन गंगा। हा। पण पार्वती के लागी। हा। तू वायान आरो छी, सारी वात करी छ, पण ये तिन्ही वस्तु म काई तिन्ही राणी बणीयू काई? अन तू एक चौथो, चारी धणी बणीयू काई म? म तो एकलीच तारच बणीयू। हा। पण ये बाकी वस्तू कत मेलो तो? हानुच प्रश्न केरे जाम, सारा तेरी येच चाल रे हमारे, पण कोई प्रश्न दे रे कोनी, उत्तर दे रे कोनी। वो भी वात खरी छ नी, वो केरी म चारी मालक, चारी मार मालक बणेर न हेणू, मन छ तो ये सारी, ये सारी काढ, अन जे नंतर मन पण। छ कोनी? हा। कताई केरते वो काई आजी महाभारत, महाभारत काय जात पर महाभारत। अरे बर। चल। कताई केर छ महाराज, के दिने द्रोणागिरी तो कृष्ण उठाए, पर्वत उठाए हनुमान। शेषनाग तो सृष्टि उठाए, इसमें कौन था भगवान? छ कोनी? हा। कृष्ण भगवान पर्वत वटा मेलोच कर आंगळी। हनुमान पार वटा मेलोच, पण शेषनाग तो म पूरी धरती वटा मेलोच। बरोबर छ। पण अबे माहिती भगवान केन क्या आपण। करताई केर छ, अशी बाई जगेम सती छ, पण लाखे दिवोरे पती छ। अरे अशी बाई जगेम सती छ, पण लाखे दिवोरे पती छ। अशी बाई जगेम सती छ, पण लाखे दिवोरे पती छ। अशी बाई जगेम सती संपत्तीच। काई मालकेन भोगी। हा। बेटान सुद्धा भोगी। हा। काई आजी देखत बाबा रे, सारी वरी सासू ससरेन भोगीच। हो। तरी बी बाई जगेम सती छ। सती छ। का ज्ञान तर घणे मुंडे छ। हो। एक छेडाशी चालरेच कोनी, आपण का एक छेडाशी विषय केलो छ। बरोबर। करताई केने म कत भरारो, तू कत भरारो छे। हा। बाबू बराबर चालू, रामायण चालू, मस्त कती बाबा पाछा भरारो छे। छ कोनी? हा। करताई केच, अशी बाई जगेम मा बेटा चले गे। हो। जारे छ, नदी मा याडी पुरारी छ। आरी जारी। जना बेटा निकळ गो। हा। याडी गाळेम फसगी। हा। जना बेटा केरो छ। काय? याडी केरी छ बेटान की बेटा मन भार काढ। काढ। जना के याडी हात पकडून काढी। हा, हा। पण याडी केरी छ नु मत काढ। हा। की बेटा। तारो बापेर जतना हात पुरो लगो हो, वो तो हात लगान काढ। काढ। हा। काई? काय? की तार बापेर हात जतना लागो हे। हो। वत लगा दे म्हणे नदी माईती पूर काढ। हा। करताई भजन केरो छ। अशी बाई जगेम। खरोखरच महाराज हेन दिने जो प्रश्न रखन। के दिने काई? काय? राम, भरत, शत्रुघ्न। हा। ये तीन भाई। भाई। लक्ष्मण म्हणून भाई। हा। छेनी केरे छ। खरोखरच लक्ष्मण केर छ, शेषेर अवतार छ। हा। जना रामेर जन्म जंबू पेटेर माई वेतो, जना उ दुधेर धार मारी ती कैकई। हा, याडी पेली धार केत मारच हेट। हेट मारच, हा। दुधेर धारेरो उ पैदावारी छ। हा, लक्ष्मण। हा, तो साप हेतो, तो साप देखो, तो धार गलगो, धार पिलदो, तो वोरो देखो, तो ई शेषनागेर अवतार वेगो, जना वोती ती कैकई वोरो, जना वोर बेटा छ करताई उ, कोण भी पालन पोषण कीदी। हा। नितर उ दशरथ राजारो छेनी। करताई केच, अशी बाई जगेम। असे परमदेशी महाराज के दिने। काय? कहा? करताई असे या देव जन्म शेष नागेरो जन्म बतारे छ। पण रामेर वेगी सीता, हा। लक्ष्मणेर वेगी उर्मिला, पण भरत शत्रुघ्नेर काई छ? वो भी तो बाई छ। हा। छ कोनी? जना सावित्री के मेली छ। राम जन्मेन राम भूमीन, राम जन्मेन राम जन्मो, कृष्णाष्टमी कान्हा जन्मो, हा। सीता जन्मी कना? पण महाराज आपण अनेक अनेक एक एक विषय छे चाले बी नी, पण देखो आप, सितार विषय काढोच खरोखरच। पण आबू जना आजी ये तीन वस्तू कत मेलच पण महादेव वाया कुकर लगाव, आपण लारजी देखा। पण वो हेगो आजी देखो आपणे केर छ। काई केर छ? काय? काई केर छ? सीधा सीधा केरो जी, सीधा केर छोरी जात। ए याडी बापे सारू रोरी जात। ए सीधा सीधा केरो जी, सीधा केर छोरी जात। ए याडी बापे सारू रोरी ए, सीधा सीधा केरो जी। हा, हा, हा। काई के महाराज? कि सीधा सीधा केरे, पण सीधा केर छोरी छ। हा। लक्ष्मण तो केरे छ आपण। हा। शेष नागेर अवतार छ। हाव। याडी काई करी जन्म लिदो तो रामेन जना वर पैदावारी हेगे। पण सीता। हा। छोरी केर छ। आणि आवून देखो जन्म कुकर छ, कतेर छ। काई? काई? कोई केरे रावणेर, कोई केरे मंदोदरीर। ए कोई केरे परशुराम, कोई केरे धनगेर। माई बाप कुण केदी रे महाराज? काय? सीता सीता केरे जा, सीता केर छोरी छ। हा। याडी बापे सारू रोरी छ। हा। कोई केरे छणकेर, कोई केरे परसुर। हो। कोई केरे छ मंदोदरीर, कोई केरे छ असे भैया रामेर। काय? कहा? ये छणकेर पोरी छ, अशी चार पाच छोरी बतारे छ। हा। कोई छणकेर केरे छ, कोई परशुरामेर केरे छ, कोई देखो तो मंदोदरीर केरे छ। हा। पण नुम काई केरे छ, कोई देखो, आजी देखो तो काई केरो तो धरतीर भी केरे छ। छ कोनी? हा। पण अब अतरा भला बाप छ काई सीता रे। तो वरे माईती एखादी तो बाप ये, नेमको केर छ। कताई भजन केरो छ, सीधा सीधा केरो जी, सीधा केरो जी। ए याडी बापे सारू रोरी, सीधा सीधा केरो जी, सीधा केरो जी। ए याडी बापे सारू रोरी। ए, कोई केरे तो ऋषीर ना, कोई केरे तो मंदोदरीर। तो देख मन पीरीर। असे परदेशी महाराज के असा भला बापेर छ, वो तो एखादी छे। हा। तो आप देखा काई अशी काई काई घोळ छ। एकले रामायण मात्रा घोळ छ तो महाभारत कतरा घोळ ये। बरोबर, तो 4:30 वाजगे पण देख्या देख्याच केरे छ। देख्या देख्याच केरे छ। हा। छ कोनी? हा। आजी देखो, आजी काई केर छ। सीता माता धरती पर लीदी जलम रे, दूध केरो पीदी छ रात। अरे सीता माता धरती पर लीदी जलम रे, दूध केरो पीदी छ रात। सीता माता धरती पर लीदी जलम रे, दूध केरो पीदी छ रात। छ कुंभकर्ण। करताई केरो छ नी? काई केरो आपण? के सीते माता धरती पर लीधी जलम रे, दूध केरो पीधी छ। अब देखा, अब टेपनी हारग्या मोटो टायर आय छ, लारेती। मोटो ट्रॅक्टर रेरो। त्याकोनी पाणी माणी भरताई चल्यारो जा, थोडा थोडा। हा। करताई केरो छ, सीता माता धरती पर लीधी। असे परमदेशी महाराज। हा। सीता माता दूधच केरो पीधी छ, याडीच कुण छ? हा। का के लक्ष्मणेरी बाप तो सारी समझ जाय, याडी हेन दिख जाय। पण ये सीतारी याडी आपणेन आज लग मालम छेनी, मोठे मोठे महाराज आये रे, साहब दी उठो तो घराच्या साड। हा। दात घसरो तो मुंडो हात धोता। टेम वेगो का आपणो? हैं? टेम वेगो हे देनी? तू तो चाय मार की महाराज आये तो नाम। अवर तार दादा नंबर ते तार छ भ्या। मार नंबर छ। चालेल, तार नंबर छ? तार नंबर कट कर देऊ रे। तमतच भेटू। हा? तो हेगो तार समाप्त। काय करे, माझं भेटू? कार्यक्रम तार हेगो काही मग। आता ह्यो काय कोणी हा? 20 मिनिट आहे काय करा? हा, चालेल, चालेल, तू बोल। हेगो काय? हा, चालेल, हा। तुम्ही होता। जगद्गुरु सेवालाल महाराज। बरोबर महाराज रे, पण एक मिनिट आता। हा, हा। येनो उत्तर देऊ। मग कधी देऊ ब्या? नाही, नाही, एक उत्तर देऊ, आपण फुकटे थोडे आम्ही, एक मिनिट आता। हा, म्हणजे सारा ते उत्तर कोण दिले? मग देऊ नाही तार उत्तर। चालेल। 1 रुपया मत देऊ, एक उत्तर नाही देऊ। मासा। हो। 1 रुपया मत देस म्हणा। कोणी, कोणी, चालेल, चालेल। सीता, सीता कोचो, पण सीता के छोरी छ, याडी बापी पुरती रोरी छ। महाराज बतारो तो सीता कत मंडो धरील बी छोरी छेनी।